पौष पौर्णिमा व गुरुपुष्य योगाच्या महासंयोगावर अवश्य श्रवण पठन करा लक्ष्मी गायत्री मंत्र द श्री महालक्ष्मे च विद्महे च चीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदया ओ श्रीमहालक्ष्म च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्म्य च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्मे च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्मे च धीमहि तन्नो प्रचोदयात् महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्म्य च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्म्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्म्य च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ औ... श्रीमहालक्ष्मै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्म्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मीप्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मीप्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्मे च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्मे च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्म्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मै च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष् प्रचो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी लक्ष्मीप्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्म्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी लक्ष्मीप्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी लक्ष्मीप्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मै च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्मे च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्मे च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्म्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्म्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्री महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्म्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्